इवं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययं विवस्वान् मनवे प्राह मनोरीक्षाकवे ब्रवीत् एवं परम्परा प्राप्तम् एवं राजर्षविदुः सकाले नेहमता योगो नश्य परन्तपः स एवायं मया वेद्यः योगो प्रोक्तपुरातनः भक्तोऽसि मे सखा चेति रहस्यं ह्येतदुत्तमम् अर्जुनवाच अपरं भवतो जन्म परं जन्म विवस्वतः कथमेतद्विजानीयाम् त्वमादौ प्रोक्तवानिति श्रीभगवानुवाच बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यहं वेद सर्वाणि न त्वं वेत्थ परन्तप वसुदेवसुतं देवं कंसचारूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं ब्रह्मा परं ब्रह्मणि ब्रह्माण्यो ब्रह्मणाहुतं ब्रह्मैवतेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना ब्रह्मवर्षिणीं